अरे बहुत बड़ा टाइम है चेकअप कराने ठीक है तो हर मिल हेलो के हा हम के हैं ई मत पूछ। हम तो शुभ चिंतक बोलता नहीं और हमार बात ध्यान से सुन। जवान आदमी तो के बस में मरले रहे वो गांधी रोड के पटना मेडिकल हॉस्पिटल में आइल बा। अरे साला के बाड़ा सन रे तोनी के इतना जल्दी भुला गई ले? उस दिन बस में हमनी के मरले रहले ना, आज मार के दिखाओ। बहुत बड़का लतखोर बाड़ा सन। एक बार लात खैला से पेट ना भरल, दोबारा आ गेला सन। आवा अर्जुन, तू हमारा साथे दोस्ती का हाथ बढ़ावा चाहे मत बढ़ावा, हमला के कौनो परवाह नहीं के। लेकिन हाँ, तू कटारी के आदमी के मारत रहा और हम मुंह आवत रहे। उस साला कुत्ता के कैसे सड़क पे लेके आवे के बाद और कैसे ओकर खेल खत्म करे के बाद पलान हम करत रहब। काम तोहार होई और नाम हमार होई।